आकाशवाणी। खबरां प्रमिला जम्वाल कोला। पैह्लें खास-खास खबरां। गृहमंत्री अमित शाह होरें पैहलगाम आतंकी हमले च मरोने आह्लें दे परोआरें गी भरोसा दोआया जे भारत आतंकवाद अग्गें नीमां नेईं पौग। जम्मू कश्मीर सरकार नै पैहलगाम हमले दे प्रभावितें लेई सींधी सहायता दी कीती घोशणा। हमले दे जिम्मेवार लोकें गी नेईं बख्शने दा लैता प्रण। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आतंकवाद गी भलेआं नेईं बर्दाश्त करने दे ध्येइये गी फ्ही पक्का कीता। बड्डे अधिकारिएं कन्नै कश्मीर घाटी दी सुरक्षा स्थिति दा लेआ जायजा। जम्मू कश्मीर च फसे दे यात्रुएं लेई बशेश रेल गड्डियां ते ब्हाई सेवां शुरू कीतियां गेइयां न। जम्मू कश्मीर आतंकी हमले दी पूरी दुनिया दे लीडर निंदेआ करा'रदे न, उंदे सोगी सनेह लगातार थ्होआ'रदे न। ते आईएसएसएफ विश्व कप पेरू चरण च भारत सत्त तकमे लेइयै त्री थाह्रै पर रेहा। हून खबरें दी तफसील। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अध्यक्षता च पैहलगाम हमले गी लेइयै केंद्री मंत्रिमंडल दी सुरक्षा समिति, सीसीएस, दी बैठक चला'रदी ऐ। गृहमंत्री अमित शाह, रक्षा मंत्री राजनाथ सिंह, विदेश मंत्री जयशंकर ते राष्ट्री सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल बी मौजूद न। इंदे अलावा इस मीटिंग च केईं बड्डे अधिकारी बी मौजूद न। केंद्री गृहमंत्री अमित शाह होरें आखेआ जे कश्मीर दे पैहलगाम च होए दे आतंकवादी हमले च शामल कुसै गी बख्शेआ नेईं जाग। उनें आखेआ जे भारत आतंकवाद अग्गें कदें बी नीमां नेईं पौग। गृहमंत्री होरें श्रीनगर च पुलस नियंत्रण कक्ष च मारे गेदे लोकें दे पार्थिव शरीरें पर पुष्पांजलि भेंट कीती। उनें पीड़ित परोआरें कन्नै बी मलाटी कीती। मगरा शाह होरें पैहलगाम च हमले आह्ली थाह्रै दा दौरा लाया ते स्थिति दा जायजा लैता। गृहमंत्री होरें अनंतनाग आह्ले सरकारी मैडिकल कालेज दा दौरा लाया ते घायलें दी डौल पुच्छी। आधिकारिक सूत्रें मुजब, कल होए दे आतंकवादी हमले च 26 सैलानी ते दो मकामी लोक मारे गे। पुलस ते खुफिया एजेंसियें त्रै संदिग्ध हमलावरें दे स्कैच जारी कीते न। जम्मू कश्मीर सरकारै पैहलगाम आतंकवादी हमले च मारे गेदे परोआरें दे नेड़मे रिश्तेदारें लेई 10 लक्ख रपें दी सींधी सहायता देने दी घोशणा कीती ऐ। सरकारै गंभीर तौर पर घायलें गी 2 लक्ख रपें ते ममूली तौर पर जख्मियें गी 1 लक्ख रपें दी माली सहायता देने दी घोशणा कीती ऐ। बेदोशे नागरिकें दी हत्या करी बड़ी मती आहत सरकारै इस हमले दी सख्त लफ्जें च निंदेआ कीती। इस हमले लेई कसूरवार लोकें पर तौले गै कनून मुजब कार्रवाई कीती जाग। पैहलगाम आतंकी हमले च मारे गेदे लोकें दी आत्मा दी शांति ते उंदे प्रति सम्मान जाहिर करदे होई जम्मू कश्मीर च सारे सरकारी दफ्तरै दे कर्मचारियें दपैह्‌रीं 3:30 बजे 2 मिंटें दा मौन रक्खेआ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें पैहलगाम आतंकी हमले मगरा कश्मीर च सुरक्षा हालात दे जायजे लेई वरिष्ठ सेना अधिकारियें कन्नै समीक्षा कीती। सेना प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी, नौसेना प्रमुख चीफ एडमिरल दिनेश त्रिपाठी ते ब्हाई सेना प्रमुख एयर चीफ मार्शल एपी सिंह होरें रक्षा मंत्री होरें गी मौजूदा हालात दी जानकारी दित्ती। वरिष्ठ अधिकारियें गी प्रभावित थाह्रै पर मकामी बलें कन्नै तैनात कीता गेआ ऐ ते हाई अलर्ट पर रक्खेआ गेआ ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आतंकवाद गी दना बी बर्दाश्त नेईं करने दी देसै दी नीति गी दर्हांदे होई आखेआ जे सरकार पैहलगाम हमले दे जिम्मेवार आतंकवादियें गी मूंह तोड़ जवाब देग। नमीं दिल्ली च अज्ज भारती ब्हाई सेना दे मार्शल अर्जन सिंह पर इक स्मारक व्याख्यान गी संबोधित करदे होई रक्षा मंत्री होरें आखेआ जे इस हमले दा मुकाबला करने लेई सब्बै जरूरी कदम पुट्टे जाङन। उनें पैहलगाम आतंकी हमले गी सख्ती कन्नै निंदेआ ते सोगी परोआरें प्रति संवेदना प्रकट कीती। पैहलगाम च पर्यटकें पर होए दे कायराना हमले मगरा पूरे जम्मू कश्मीर च सुरक्षा दे इंतजाम होर सख्त करी दित्ते गेदे न, खास करियै बन्ने कन्नै लगदे जिलें पुंछ, राजौरी च। तपाशी, जांच ते सुरक्षा बलें दी तैनाती गी बी बधाया गेआ ऐ। कश्मीर च सुरक्षा बलें पूरी घाटी च निगरानी सख्त करी दित्ती दी ऐ। सेना, सीआरपीएफ ते जम्मू कश्मीर पुलस नै ज्वाइंट आपरेशन शुरू कीता ऐ। चैक प्वाइंट, तुरत कार्रवाई दल ते स्निफर डाग्स दी मदद हमलावरें गी फगड़ने आस्तै लैती जा'रदी ऐ। सैलसफा आह्लियें थाह्रें गुलमर्ग, सोनामर्ग पर सुरक्षा मती निग्गर करी दित्ती गेदी ऐ। पैहलगाम च होए दे आतंकवादी हमले दे चलदे जम्मू ते कश्मीर घाटी च पूरी चाल्ली बंद दिक्खने गी लब्भा। केंद्र शासित प्रदेश च केइयें थाह्रें इस घटना गी लेइयै रोह् रोसा जाह्र करने लेई प्रदर्शन होए। लोक न्यांऽ दी मंग करदे होई आतंकवाद खलाफ सख्त कार्रवाई दी मंग करदे लब्भे। हट्टियां, दकानां ते ट्रांसपोर्ट सेवां पूरी चाल्ली ठप्प रेहियां, जेह्दे करी आम जनजीवन प्रभावत रेहा। केंद्री सैलसफा मंत्री गजेंद्र सिंह शेखावत होरें आखेआ जे पैहलगाम च होए दे आतंकवादी हमले दे मद्देनज़र केंद्र कश्मीर घाटी च सैलसफा गी होने आह्ले नुकसान गी पूरने दी पूरी कोशश करोग। मंत्री होरें आखेआ जे ओह् जम्मू कश्मीर दे मुक्ख सचिव ते सैलसफा मैह्कमे दे संपर्क च न। उपराज्यपाल मनोज सिन्हा होर हुनै कोला थोह्ड़े चिरै मगरा श्रीनगर च इक उच्च स्तरीय सुरक्षा समीक्षा बैठक दी अध्यक्षता करङन। पैहलगाम च होए दे आतंकी हमले दी पछोकड़ च एह् बैठक लाई जा'रदी ऐ। डीजीपी, आईजीपी, एसएसपी ते दूए अधिकारियें सनें होर वरिष्ठ अधिकारी बी इस बैठक च शामल होङन। इस बैठक च मजूदा सुरक्षा स्थिति दा आकलन कीता जाग ते जम्मू कश्मीर च लोकें दी सुरक्षा गी पक्का करने बारै रणनीति बनाई जाग। भारती नौसेना प्रमुख एडमिरल दिनेश के त्रिपाठी होरें कल पैहलगाम आतंकी हमले च शहीद होए दे लेफ्टिनेंट विनय नरवाल गी खीरी श्रद्धांजलि दित्ती। श्री त्रिपाठी होरें दिल्ली दे इंदिरा गांधी अंतर्राष्ट्री ब्हाई अड्डे पर लेफ्टिनेंट नरवाल दे पार्थिव शरीर पर फुल्ल अर्पित कीते। दिल्ली दिएं मुक्खमंत्री रेखा गुप्ता होरें बी लेफ्टिनेंट नरवाल गी खीरी श्रद्धांजलि अर्पित कीती। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। फसे दे यात्रुएं दी मदाद ते भीड़ गी घट्ट करने आस्तै श्री माता वैष्णो देवी कटरा थमां नमीं दिल्ली आस्तै खास रेलगड्डी चलाई गेई ऐ। रेलगड्डी नंबर 04612 कटरा थमां 9 बजियै 20 मिंटें पर रातीं निकलग ते नमीं दिल्ली च बड्डलै 9 बजियै 30 मिंटें पर पुज्जग। एह् रेलगड्डी उधमपुर ते जम्मू तवी स्टेशनें पर रुकग। तोआईं पैहलगाम आतंकवादी हमले गी दिखदे होई अज्ज श्रीनगर थमां दिल्ली ते मुंबई तोड़ी खास डोआरियां भरियां गेइयां। पर्यटकें गी घरें तोड़ी पजाने आस्तै बाद्धू फ्लाइटां त्यार रक्खियां गेदियां न। सिविल हवाबाजी मंत्री राम मोहन नायडू होरें स्थिति पर नेड़मी तक्क रक्खी दी ऐ ते उनें गृहमंत्री अमित शाह हुंदे कन्नै जरूरी इंतजामें बारै चर्चा बी कीती। इक महत्वपूर्ण आतंकवाद रोधी कार्रवाई च सुरक्षाबलें उत्तरी कश्मीर दे बारामूला जिले च नियंत्रण रेखा कन्नै उड़ी नाले थाह्र घुसपैठ दी कोशश गी नाकाम करी दित्ता ऐ। इक सोशल मीडिया पोस्ट च भारती सेना दी चिनार कोर नै जानकारी दित्ती ऐ जे खरी मती गोलाबारी दे मगरा द'ऊं आतंकवादिएं गी मारी मकाया गेआ। सुरक्षाबलें आसेआ हथ्यारें, गोला बरूद ते जंग च इस्तेमाल जनेह् समान दा बड्डा जखीरा बरामद कीता गेआ ऐ। कार्रवाई जारी ऐ। पैहलगाम च सैलानियें पर होए दे आतंकवादी हमले गी दुनिया भरै दे नेताएं सख्त लफ्जें च निंदेआ ऐ। अमरीका दे राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप होरें प्रधानमंत्री मोदी होरें गी पूरी मदाद दा यकीन दोआंदे होई भारत दे लोकें प्रति हमदर्दी दस्सी ऐ। रूस दे राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन होरें बी इस हमले पर प्रतिक्रिया दिंदे होई आखेआ जे कसूरवारें गी बख्शेआ नेईं जाना लोड़दा। संयुक्त अरब अमीरात नै बी बेदोसे सैलानियें पर आतंकवादियें आसेआ कीते गेदे हमले दी सख्त निंदेआ कीती ऐ। उत्थें गै नमीं दिल्ली च ईरान दे राजदूती दफ्तरै मारे गेदे लोकें दे परोआरें प्रति हमदर्दी जाह्र करदे होई जख्मियें दे तौले नरोए होने दी कामना कीती ऐ। इस्राइल दे प्रधानमंत्री होरें बी इस वहशियाना हमले दी निंदेआ करदे होई आखेआ जे आतंकवाद खलाफ लड़ाई च इस्राइल पूरी मजबूती कन्नै भारत कन्नै खड़ोते दा ऐ। आस्ट्रेलिया दे प्रधानमंत्री एंथनी अल्बनीज होरें प्रधानमंत्री मोदी हुंदे कन्नै फोन पर गल्ल करियै जम्मू कश्मीर च होए दे आतंकी हमले दी सख्त निंदेआ कीती ऐ। विदेश मंत्रालय नै सोशल मीडिया पोस्ट च आखेआ जे आस्ट्रेलियाई प्रधानमंत्री होरें बेदोशे लोकें दी मौत पर अपनियां संवेदनां प्रगट कीतियां न। श्री अल्बनीज होरें आतंकवाद खलाफ लड़ाई च भारत गी आस्ट्रेलिया दे पूरे समर्थन दा वायदा कीता। मॉरिशस दे प्रधानमंत्री डाक्टर नवीन रामगुलाम होरें बेदोशे लोकें दी बेरैह्मी कन्नै कीती गेदी हत्या पर अपनी गैह्री संवेदना प्रगट कीती। उनें आखेआ जे दमैं मुल्ख आतंकवाद खलाफ लड़ाई च इकजुट न। नेपाल दे प्रधानमंत्री के पी शर्मा ओली होरें श्री मोदी होरें गी फोन करियै आतंकी हमले दी सख्त निंदेआ कीती ते मासूम लोकें दी मौती पर अपनियां संवेदनां प्रगट कीतियां। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आतंकी हमले च इक नौजवान नेपाली नागरिक दी मौती पर बी डूंह्गा दुख ते बसोस प्रगट कीता ते इस गल्लै पर जोर पाया जे भारत इस जालिमाना आतंकी हमले दे दोशियें गी न्यांऽ दे दायरे च आह्नने लेई अपनी वचनबद्धता दस्सी। ब्रिटन दे प्रधानमंत्री, जर्मन चांसलर, डेनमार्क दिएं प्रधानमंत्री, गुयाना दे राष्ट्रपति ते यूरोपीय संघ नै बी पैहलगाम हमले दी निंदेआ कीती ऐ। बंगलादेश सरकार दे मुक्ख सलाहकार मोहम्मद यूनुस होरें जम्मू कश्मीर च होए दे आतंकी हमले दी निंदेआ कीती ऐ। बंगलादेश दे विदेश मंत्रालय नै बी पुलवामा आतंकी हमले दी सख्त निंदेआ कीती ऐ। विदेश मंत्रालय नै आखेआ जे बंगलादेश पीड़ित परोआरें कन्नै गैहरी संवेदना प्रगट करदा ऐ ते हिंसा दे इस तांडव च प्रभावत सब्भनें लोकें प्रति दिली हमदर्दी प्रगट करदा ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। अंतर्राष्ट्रीय निशानेबाजी खेड्ड फेडरेशन, ISSF, विश्व कप च भारत कुल सत्त मैडल लेइयै त्री थाह्रै पर रेहा ऐ। इंदे च दो सुन्ने दे, चार चांदी दे ते इक कैंह् दा तगमा शामल ऐ। सिमरनप्रीत कौर बरार नै महिलाएं दे 25 मीटर पिस्तौल इवेंट च चांदी दा तगमा जित्तेआ। इस चाल्ली दे बड्डे खेड्ड आयोजन च एह् उंदा पैह्ला तगमा ऐ। अमरीका नै बी सत्त तगमे जित्ते, पर अंक तालिका च ओह् भारत शा उप्पर ऐ, की जे ओह्दे कश भारत कशा इक सुन्ने दा तगमा मता ऐ। चीन अंक तालिका च सब्भनें शा उप्पर ऐ। उन्नै चार सुन्ने दे, त्रै चांदी दे, छे कैंह् दे तगमे जित्ते दे न। इस कड़ी दा एह् दूआ विश्व कप ऐ। पिछली बारी भारत सुन्ने दे चार, चांदी दे दो ते कैंह् दे दो तगमे लेइयै दूई थाह्रै पर रेहा हा। तुर्की दे इस्तांबुल शैह्रै च अज्ज केईं बारी भुंचाले दे झटके आए, जेह्दे करी केईं इमारतां हिल्ली गेइयां। भुंचाले दे झटके इन्ने जबरदस्त हे जे लोक अपने-अपने घरें ते दफ्तरें थमां बाह्र उठी आए। संयुक्त राज्य भूवैज्ञानिक सर्वेक्षण, USGS, मुजब 6.2 दी तीव्रता आह्ला एह् भुंचाल छड़ा 10 किलोमीटर धरतै हेठ हा। भुंचाल दा केंद्र इस्तांबुल थमां तकरीबन 40 किलोमीटर दक्खन पच्छम च मरमारा समुंदरै च हा। शुरुआती रिपोर्ट मुजब अजें तक्कर कुसै जानमाल दे नुकसान दी कोई खबर नेईं ऐ। सरकार नै दालें दे घरेलू उत्पादन गी बधाने च योगदान देने आह्ले करसानें दा हौसला बधाने ते आयात पर निर्भरता घट्ट करने लेई 2024-25 आह्ले खरीद ब'रे लेई राज्य दे उत्पादन दे 100% दे बरोबर मुल्ल समर्थन योजना तैह्त हरड़, काले माएं ते मसरें दी खरीद दी मंजूरी दित्ती ऐ। केंद्री कृषि ते करसान कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान होरें इस मौसमै दौरान मुल्ल समर्थन योजना तैह्त आंध्र प्रदेश, छत्तीसगढ़, गुजरात, हरियाणा, कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, तेलंगाना ते उत्तर प्रदेश राज्यें च कुल 13,22,000 मीट्रिक टन तूअर दी खरीद गी मंजूरी दित्ती ऐ। कपड़ा मंत्रालय दे दस्तकारिएं सरबंधी विभाग दे विकास कमिशनर हुंदे दफ्तरै बड़ी मती प्रतिश्ठा आह्ले राश्ट्री दस्तकारी अवार्ड 2024 लेई आवेदन मंगे न। 30 ब'रें तगर दी उमरी दे कारीगर ते घट्टोघट्ट 10 ब'रें दे तजरबे आह्ले एह्दे शा मती उमरी दे कारीगर बी इस राश्ट्री अवार्ड लेई आवेदन करी सकदे न। इस्सै चाल्ली 20 ब'रें तगर दे तजरबे आह्ले ओकड़े कारीगर जिंदी उमर 50 ब'रें शा मती ऐ, ओह् शिल्प गुरु अवार्ड लेई आवेदन करी सकदे न। मंत्रालय आसेआ कुल 25 पुरस्कार भेंट कीते जाङन, जिंदे चा छे शिल्प गुरु अवार्ड ते 19 राश्ट्री अवार्ड होङन। आवेदन जमा करोआने दी खीरी तरीक 12 मई ऐ। इच्छुक कारीगर एह्दे लेई अखनूर रोड जम्मू च स्थित हैंडीक्राफ्ट सर्विस सैंटर कन्नै राबता करी सकदे न जां फ्ही वैबसाइट www.handicrafts.gov.in पर जाइयै मती जानकारी लेई सकदे न। योग्यता मानदंड, दिशा निर्देश ते होर दूए ब्यौरे इस वैबसाइट पर उपलब्ध न। आखिर च खास-खास खबरां इक बारी परतियै। गृहमंत्री अमित शाह होरें पैहलगाम आतंकी हमले च मरोने आह्लें दे परोआरें गी भरोसा दोआया जे भारत आतंकवाद अग्गें नीमां नेईं पौग। जम्मू कश्मीर सरकार नै पैहलगाम हमले दे प्रभावितें लेई सींधी सहायता दी कीती घोशणा, हमले दे जिम्मेवार लोकें गी नेईं बख्शने दा लैता प्रण। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आतंकवाद गी भलेआं नेईं बर्दाश्त करने दे ध्येइये गी फ्ही पक्का कीता। बड्डे अधिकारिएं कन्नै कश्मीर घाटी दी सुरक्षा स्थिति दा लेआ जायजा। जम्मू कश्मीर च फसे दे यात्रुएं लेई बशेश रेल गड्डियां ते ब्हाई सेवां शुरू कीतियां गेइयां न। जम्मू कश्मीर आतंकी हमले दी पूरी दुनिया दे लीडर निंदेआ करा'रदे न। उंदे सोगी सनेह लगातार थ्होआ करदे न। आईएसएसएफ विश्व कप पेरू चरण च भारत सत्त तकमे लेइयै त्री थाह्रै पर रेहा। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।